आज ये प्रीतम की ना सीधा आया हो, सीधो उरे आया होगा। देख, गमछा घेर राख्या आज तो। सोमबीर। आजा। राम राम भाई। और ठीक सै के? हाँ, जमा बढ़िया। अच्छा, के बात है, घर कानी आणा जाणा भी बंद कर दिया? अरे घर कानी आण नै कड़े टेम सै, ये ब्याणी रोते काले काम ए कोन सुलटे। थोड़ी बहुत एक आध दिन अलगाई लागे तो आज उसका कारण करा गया, ये आज उसका, ये पूरे कोनी हो। भाई, बसदे घर में तो सारे काम करणे पड़े हैं। या बात तो तेरी ठीक सै, काम तो सारे करणे पड़े सै। फिर वा तेली भाभी कड़े न्यू कहूं ना, मन्नै और बाहर भीतर के काम सै, ये खाण कूण आले तो सुलट लिए करे। न्यू कहेगी, मेरे तो गोड्यां में दर्द सै, वा भी कड़े कोन सा। अरे भाई, गोड्यां का दर्द तो छोड़, क्यों गोड्यां का दर्द तो वा दुखी सै ही। फिर मैं तो एक काम आया था। बता। भाई, तू हांडा फेरी करे है और मंत्री संत्रियां तै भी जाण पहचाण है तेरी, अच्छी चले पिले है। वो छोरा पढ़ाई पूरी कर दी, उसका किमे करवा दे यार, नौकरी पैसा आला किमे तान लाग ज्या। अरे तो देश के करवाऊं, तन्नै मैं कद नाट्या था, या बात तू मन्नै पहली बता दे रे। मैं तीन बार छोरा भेज के ना, भेज्या था ना तीन बार छोरा, भाई तेरे ताऊ नै बुला के ल्या, तेरे ताऊ नै बुला के ल्या, फिर तू ही कोनी आंदा। और तो आण नै ताऊ नै कड़े टेम सै, हाँ, काम कर द्यांगे तेरा। फिर एक बात बताऊं तन्नै? हाँ भाई, बता। आजकल न्यू काम कोन चाले, देख पीसे लागेंगे, काम तेरा खर्या। भाई, या तो दिखे है, पैसा बिना तो कोई काम कोनी बणे। फिर कितना क लाग जाएगा खर्चा? 10 लाख रुपये तो मान की चाले। 10 लाख? न्यू क्यां चिमके सै, कोई बड्डी चीज मांग ली, सरकारी नौकरी लागे सै छोरा तेरा। भाई, मैं कर तो दूंगा, फिर एक बार तो मेरे तै पाटे कोनी, तीन बार करके दूंगा। यो काम मैं तेरा काट दूंगा, इतनी तो अपनी चाल सै। कह देंगे भाई, एकदम कोनी जमींदारां में पीसे, तू तीन बार करके दे दिए। हाँ, तीन बार में तो सोल बैठा दूंगा। बस तो फिर क्यों चिंता करे, न्यू हाथ की सोड़ में सो, न्यू सोच ले छोरा तेरा ड्यूटी पर चढ़ा देंगे। हाँ, बस मेरा तो तू यो ही काम कर दे, न्यू है, घर सुथरी ढाल चाल जाएगा। अरे खुड्डा में के खटे बटे है, तन्नै बेरा है। अरे जिंदगी बन जाएगी उम्र भर की थारी, तीन पीढ़ी का प्रबंध कर देगा छोरा। भाई, मेरे लिए तो कटगी, लेकिन छोरा आली कोनी कटेगी खुड्डा में। क्यां भी काटे छोरा की खुड्डा में, अभी बैठे रहे। तो जिद्दे तो मैं तेरे धोरै आया था। हो जाएगा यो काम, ना चिंता करे, बेधड़क रहे। अच्छा, न्यू बता, कितने के दिन में चाहिएंगे ये? तू 3 लाख तो दे दे पहली, और बाकी दे दिए तू एक बार 2 महीन्यां पाछै, एक बार 2 महीन्यां पाछै। 2-2 महीना? हाँ भाई, फसल वाइज कोनी हो जाए? फसल वाइज कोई बाणिया का परचून की दुकान में जा सके तू, नौकरी का मामला सै। अफसर तो 2-2 महीने काट सके, उननै के बेरा दिक्कत के हो भी, नाले दिन तनख्वाह हो उनके तो। भाई, बात तो तेरी ठीक सै, लेकिन न्यू है ना, जमींदार का तो 6 महीना में आवे है आमदनी। देख, मैं 2 महीना टेम दिवा दूंगा तन्नै, बीच में ठाया पटकी करना तेरा काम सै। अच्छा रे, 2-2 महीना में देने पड़ेंगे। हाँ। चलो, करूंगा भाई। कोई बात ना, कर ले जुगाड़ जाके, मैं तो आड़ै ही पाई जाऊंगा तन्नै। ठीक सै तो भाई, मन्नै 5-4 दिन तो दे, इतना मैं कर दूंगा और सोल। 5-4 दिन में आ जाइए तू, इतना मैं बातचीत कर लूंगा। हाँ, इतना तू तैयार रखिए। ठीक सै भाई, मैं चालूं हूँ, हाँ? ठीक। चाय बनवा दूं? ना, चाय कोन पीऊँ भाई। मेरे धोरै होगा चाय पीण जोगा छोड़ू भी कोनी। ले माता, रोटी कोन बनाई लो, थोड़ा सेब खाया है। बेटा, ये बना दूं रोटी। ये तो कोई बना ली साईं। क्यों? दोपहर बस बना लिए। मैं जाऊँ ब्याणी। के लिया हुआ ब्याणी ते? वा मेरी सर्टिफिकेट खो गई थी ना, और शिक्षा बोर्ड में जाऊँ कढवा के ल्याऊंगा वा। अरे तो ऊँ चक्कर काटे है सब बेटा। क्यों माँ? तेरे बाबू ने कह दे, शाम ताईं तीन कढवा के ल्याऊंगा कागज। सही है भाई, आज का दिन 6 महीने हो गए मन्नै फार्म भरना था, फिर बाबू को जमा समझ में ना रही, उन्हें कोर्ट का काम तो फुर्सत कोनी, शिक्षा बोर्ड में कहाँ जाओगा? कोर्ट का काम तो फुर्सत तो लग जाए भाई। फिर एक काम करना पड़े। के? 50-60 हजार रुपये देने पड़ेंगे तन्नै उसते ही। या तो बात ठीक है माँ, मेरी दादी का जाम्या हुआ ना, जिद भी और रिश्वत लेके पैदा होया होगा। बेटा, जब का तो बेरा नहीं, पर इब तो ऐसा काम हो रहा है, किसे ने ना बख्शे। ठीक सै माँ, बाबू ने तो वो काम कर रखा है, बस को घर का देखे, को बाहर का देखे, आप इनको धरती का चेपेगा। चेप तो रखे हाँ, ढूंढ में के ईंट फोड़ फोड़ खावां। ठीक। काढ लेण दे झाड़ू मन्ने। झाड़ू तो काढ लिए, our new करिए, रोटी टेम ते बना के खा लिए। मेरा बाबू बेरा कोनी कुईं आवैगा, कित जा रह्या सै। अर आ जाएगा तो मन्ने खा लेण देगा रोटी? जूत बजावैगा देश का। जूत के बजावैगा, उसका दिन का बेरा ना, रात का बेरा ना, ठीक सै सुत्या उठे है। मैं तो जिक्रे सुण्या करूं, अरे तेरा बाबू बेरा कोनी 4 बजे उठ के ठेके पै ले है के। ठीक सै बेटा, तू जिक्रे सुणदा रहिए, अपणा आंखें देख लेगा ना, तो न्यू सोचेगा मेरी माँ क्यूकर रह रही। माँ, इसा भगवान क्यूं दिन ल्यावै, अक मैं आंखी देखूं। अर कह कह के न, मेरे मामा और ने बुला ले तू एक बार। के सदा बैठेंगे मामे? माँ बाप जन्म के साथी हो, कर्म के ना होंदे। मेरा कर्म में यो लिख्या था। ठीक है, रिश्तेदार के दिन बाहर गिरेंगे। बेटा, तू स्याणा हो जाएगा, अपणे पैरां पे खड़ा ना, मैं सारे दुख भूल जाऊंगी, चिंता ना करे। ठीक सै। जा, जा आ। जा आऊं माँ। ले, मैं भी कोनी। किमे ल्याणा है के? भाई, 2 किलो गंठे ले आइए। 2 किलो गंठे, रुपये और सब्जी मंडी में सस्ते मिल जाएंगे। ओए माँ, रुपये तो मेरे दूसरे पजामे में रह गए थे, तो ठीक याद दिवा दी। और धो दी मन्ने तो वा। हैं? माँ, या ले। मन्ने के बेरा, मैं क्यां ने गोजी में हाथ मारूं थी। मेरी तो होगी भैणी की टाल। देख ले भी तो ले, इब्बे धो के सुखा के। तू अपणा चून वाला कट्टा में दे दी माँ, तावले सूख जाए। देख ले, मैं भी ऐसी पागल हूँ, छोरे की लतड़ियां की भी तलाशी ना ली। काका राम राम। राम राम। आज तो काका किमे थोड़ी ज्यादा ले ली। अरे जा रहे थे, प्रोग्राम था उड़ै। अच्छा काका, मैं तो तेरे ते मिलण खातर गया था, तू पाया कोनी घरी यार, मन्ने मिल गया, अच्छी बात चले। बता, ये बता दे। काका, तन्ने सारे देश के बालक ब्याह दिए, मेरे कानी तू थोड़ा ध्यान कर ले। तै कद कही थी? तो काका इब कह दी, ये देख सारे धोले आगे, ये सारे और कति धोले हो जाएंगे ना, फिर कोई कोनी ब्याह होगा मन्ने। मेरी बात सुन। हाँ। तू तो फिर भी माणस है, मैं ब्याह दूं सूखा लाकड़ ने। अच्छा काका, काका लाकड़ ने छोड़, मेरा ये करवा दे काम। करवा देंगे, रुपये लागेंगे 50,000। काका, रुपये तो मैं 50,000 दे दूंगा, फिर बहू सोहनी ले दी। तू वा चिंता ना करे, तू 50,000 का प्रबंध कर, तेरे स्यामी चार बहू खड़ी कर दूंगा, छांट के लाइए। काका, रुपये तो न्यू सोच ले, तैयार ही सै। तैयार सै तो बहू भी तैयार सै। ठीक सै काका, मैं तड़के रुपये ले दूंगा और मेरा जुगाड़ करवा दे ब्याह आला। पीसे जिस दिन लिया होगा उसे दिन बता दिए, अगले दिन ले चलूंगा मेरे बेटे ने, चिंता ना करे। ठीक सै काका। ठीक है, तो मैं जाऊं घरी। हाँ, घरी जाओ, कोई उन बाट देखें तो घर वाले भी थारी। सुना है के? खड़े हो। इतनी वार क्यां खातर करके आया? वार तने एक ना। छेड़े थोबड़ा। छेड़े सै? और के मुकारा? पीसे लाग रहे। हाँ, पीसे तो मन्ने बेरा है लाग रहे। किसका मारया छापा, किसके चुगड़ा चास के आया सै? अपना पीसे ही फिरे सूं। चुगड़ा चासण ने कुण बैठ्या बता? तेरे खातर चुगड़े चासणिये ना बैठे ने, फिर तो दे दाल ना पाणी। किसे ने छोड़े भी गा गाम में। छोड़ना, एक बात बता तू, मन्ने गाम में किसका गोली मार दी? और गाम का लागण दे तू आग। ये देख, साड़ी ले आ तेरी खातर दो। आग लगा दे घेर के ने चूल्हे में। आग लगा दे, मैं न्यू लिया राजी हो जाएगी। और ईश्वर राजी, मन्ने हराम के पीसे की ना साड़ी चाहिए, ना टूम चाहिए। ठीक सै बैठ जा, रोटी घाल के ल्या दूं सूं, खा लिए। हराम की, मैं डाके मारदा हांडूं किसी के? मन्ने बेरा सै जिसे रुपये ले आया तू। ले, काढ ले। तेरा ठगी ते अर झूठ ते न्यारा कोई काम कोनी। किमे ल्या दो, सारी हाण बड़ बड़ करी जागी, न्यू कोनी ल्या सूं। पैर के दिखा। मैं इब दिखा दूं सूं पैर के ने। लेने मन्ने कोए साड़ियां की जरूरत नहीं। ठीक है भाई, बेल तो बेल ही रहेगी, कदे अकल नहीं आवे इसने। के बेरा इन्हें माणस के हो सैं, बहुत दुखी रहण की या। अपणे धोरै तो तूड़ी भी थोड़ी बच गई। तूड़ी तो थोड़ी ही रह रही है, डांगर कई हो गए। देखिए, दो और चार, अरे न्यू कहता, और भैंस ले आऊं। बाबू ने कह दे, तूड़ी और गिरवा लेगा। हाँ, बाबू ने गिरवा दी तूड़ी। गांव के कामां तै फुर्सत सै बाबू ने। वा तो बात सही है, फिर थाम ए पूछ ल्यो किसे ने। सवेरे जा है परभात, सांझी आवे आधी रात। मेरा तो मिलण का सूत भी ना बैठ्या बाबू तै। आज एक हफ्ता हो गया। भगवान जाणे बुढ़ला के करदा रहे है, घरां पां ए कोन डटदा। मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही ना, अक इसकी पटाई में माणस आ किस तरह जा है। बेरा नी इसी के मीठी गोली दे रहा है, अर जां में सब नै न्यू बेरा है अक यो माणस पीसे ले जे है अर दारू पीवे, फिर भी लोग इसने दे दे हैं। बाबू तो बेरा कोनी, सुन मेरी बात, our new बाट देखी जांगे लोग, देखां यो कोई इसी घर तै लिकड़े, अर इसने बैठा ठेका पे दारू प्यावां, अर फिर डगमेले खांदा होगा, इन्हें लोग छोड़ छोड़ के जाएंगे घर ने। यही तो बात कोन समझ में आंदी, आंख मीच के विश्वास कर क्यूकर ले हैं? अर मेरे तो न्यू कोन समझ में आंदी। बाबू देख, इस उम्र में आके सवेरे सांझ राम का नाम लेवे है, दो घड़ी वाए बात से तासां आळा धोरै बैठ जाया करे। न्यू के अक इस उम्र में भी आके माणस ने पीण तै फुर्सत कोनी। अरे तू न्यू कह पीण तै फुर्सत कोनी, ठीक है, मैं न्यू कहूं सूं इसे इसे धरे है धरे, ल्या तेरा छोरा नौकरी लगवा दूं, इतने रुपये लागेंगे, ल्या तेरा ब्याह करवा दूं, इतने रुपये लागेंगे। देखिए, बताओ के बूझा पाड़ण नै टोह राख्या है, लोग इसके पीछे धड़वे मार दे हर जा। और फिर आड़ आड़ नहीं, गांव गुआंडा में, रिश्तेदारियां में, पूरी न्यू हवा खिंडा रखी है। या हवा तो है ना, कोई ना कोई आपणी लिकड़ेगी। यो बूढ़ला दारू पी पी के वाए बात है, कुइयां जा लियो, यो राम कानी देगा पां कर, और लोग उरे छापा करेंगे, हम 50,000 मांगां, हम 2 लाख मांगां, हम 4 लाख मांगां। हांडी जाइए लोग कर्जा पाड़। अरे न्यू कोई ना आवे, ठीक सै। आवे क्या तो कोई। न्यू तो बराबर सराबर रखे यो। मन्ने तो कड़े नी आस लागदी, मरे पाछे है ने 10 बाती हो जाया करे, और वो काम अपणे गेल्ला हो जाएगा, यो तो पां पसार जाएगा, और उरे दुनिया अपणा बारणा छड़ देगी। ठीक सै, तू तो मार ले झाड़ू, और मैं दिखा आज किसे तूड़ी पूछ के आऊंगा, माँ तै करूंगा जिकर। माँ भी के करे, माँ आप दुखी होगी। माँ तो दुखी सै। ले मैं भीतर तै कट्टा ठा ल्याऊं, और तू चाल फिर घर कानी। माड़ी सी रह रही, मार आऊं फिर चलांगे। माए। हाँ बेटी। मन्ने कहूँ थी। के कहो थी? मन्ने और बेदी। बेदी के जब बुआरी काढ़ के आई थी रात को तो। थोड़ा घेर में तूड़ी थोड़ी रह रही है, तूड़ी ल्याणी पड़ेगी। बेटी, तूड़ी के मैं ल्याऊं? माँ, थम तो कोन ल्याओ, मैं तो कहूँ हूँ, ल्याण ने तो के तो बाबू ल्यावे और के थारा बेटा ल्यावे। बाबू का भरोसा तो जरूर डीडी बांध राखी सै। आधी रात आगी बड़या था, दारू में धत्त हो रहा था, तड़के उठी जे पाया कोनी नी। भाई माँ, करड़ा ए काम हो रहा है बाबू। खाणा और नहाणा, सोणा, सब किमे छूट रहा सै। तो माँ आपां के करां? इतनी तो मेरे बाबू ने आपने सोचनी चाहिए। अक ओ बुढ़ापे में के गुल खिलाण लाग रहा है। तड़के ने बालकां पे भी असर पड़े। न्यू कहा करे घर का बड़ा आदमी हो ने, वो टाबरां ने समझाता सुथरा लाग्या करे। और इसके गेल उल्टा हो रहा, टाबर इसने समझावे है। समझावे खूब, तली में लगा दिया ढूंढ। देखिए, कुकर घस री खोसड़ी। 6 महीने पहले तेरे मामा के गई थी, जिद ले आई थी। तू तूड़ी की बाट देखे सै, पायां में खूंसड़े घालण खातर कोन ल्या के देवे। तो माँ एक काम कर ल्यो, दो डांगर बेच द्यो, थोड़े में काम चला ल्यांगे, और के इलाज सै? बेटी, ये वो बाखड़ी हो रही दोनों में से। जे उन्हें ईब बेचांगे ने, तो वह भांग के भाड़े जागी, ब्याह जागी, दो आने लाग जाएंगे, किसे का कर्जा उतर जाएगा। तो माँ उनके पेट में भी गेड़न ने चाहिए किमे, न्यू सूखी कद वे वो होंगी। दोनों माँ बेटी चल पड़ेंगे खेत में, और दो भरोटी सूखे घास की लिया करेंगे, तूड़ी का में मिल जाएगा। ठीक सै भाई माँ, मेरे बाबू ने तो घर का उधम खेड़ा ठा राख्या है, भगवान जाणे कद अक्कल आओगी। समझ में नहीं आंदी, किस किस के रुपये ले राखे सै, अर बाडा ला राख्या है, अर रुपये देणिये भी त्यारे पावां इसने। ओए माँ, किमे नहीं कर सकती। वो पाला घर गांडल उबालनी धर के गई थी, होगी के? और इसे तला तार के इन्हें छोड़ ले उन्हें, थोड़ा बाजरा का चून घोल के ना अपना हरा साग बना लेंगे। रोशनी। ए, आ जा बेबे। राम राम बेबे। राम राम बाण। ठीक सै के? ठीक के सूं बेबे, आडे गोडे चल रही थी ना। के बात, आसंग उसंग कोनी? अरे पां का के करवा लिया? पां का ते बेबे, वा खोला सै, वा बाखड़ी हो रही सै। नचू नचू करे, उस बहू पे एकली पे दूध ना लिकड़े। हाँ। अर काढ़ा थे दूध जी। पां टेक दिया। हाँ, मारी लात खींच के। नहीं, जमा बुरा हाल हो रहा है। और? फिर दवाई दुई लिया और? दवाई ल्याई तो सी। हाँ। एक दिन और में ठीक हो सै। और पट्टी करवा ले रे, मैं तो काम आई थी। बोल बता बेबे, के काम आई? बेबे, तन्ने बेरा है, वो छोरी आला झगड़ा हो रहा है, ताऊ ने कह दे रे, वो फैसला सा करवा दे रे। ए ताऊ तो दारू के बलगी मारेगा, वो किसके फैसले करे था? ना ए बेबे, गाम का मौजूद आदमी है, अर जड़े भी जिक्रा सुणा, वे न्यू कह, अशोक आला बाबू करवा देगा फैसला तो। बेबे, बाबू करवा देगा ना, ए माने तो पूछ लिए, बाहर नै जा रहा सै, मन्ने तो बता के ना गया। अच्छा, मैं तो न्यू आई थी, मखा ले घरां पाओगा। अर बेबे, तन्ने बेरा ए सै बेटी के घरां बिठाई जा सै, सुलझेड़ा हो जा, तो न्यू तो हो जा। हाँ, एक पासा काम हो गया, कौन सी ढाल। हाँ बेबे, थारा भी वो बटेऊ हाथे लगा रहा सै। पूछो ही मत ने, our new कहा करे बेटा बेटी का दुख तो माड़ा होया करे सै। छोरी इसी थी तो कोनी, इतना दुख क्यूकर हो गया? के करन लाग रही सो? ले बेबे, उम्र ही बड़ी सै। बैठे रहो, कोई बात, मुड्ढा बैठ जाऊंगा और उसी। लिया मुड्ढा। के बतलाण लाग रही सो? पूछ ले बेबे, फिर मैं। ताऊ, मैं तो काम आई थी, थमने बेरा ए सै, वो थारली बेटी आला फैसला करवा दो रे। एक करवा दें, के बात होगी फैसला नै? मैं कद नाट्या सूं? हाँ ताऊ, फैसला तो थारे ही हाथ में है, थारे बरगे जाएंगे ने तो उन पर भी दाब पड़ेगी। ये फैसला तो मैं करवा दूंगा, न्यू बता मन्ने, मैं तो थारे गेल ने दो तारीखां भी गया सूं, अर या छोरी गई कोनी। पहली छोरी की तो रया ल्यां, या के चाहवै सै? ताऊ, छोरी की के रया हो थी? न्यू कहा करे बड्डे स्याणे फैसले कर दें ने, बालक तो वे मान लिया करें सै, वा के कहो थी न्यारी है। क्यों है? ब्याह रखी सै, उसकी जिंदगी का अपने आप फैसला करण का हक सै। बेबे, हक तो सै, फिर भी न्यू सै, सुथरी ढाल बस्या बसाया ढूंढ रह जा, तो इस बरगी के बात होया करे सै। सारी कोर्ट कचेड़ियां में हांडण लाग रह्या, करवा दे छोरी का फैसला। तो या ए बात तो कहूँ सूं मैं, उस छोरी की रया ले ल्यां, फिर करवाऊंगा। और वह माणस तो मैं देख लिए थे, दारू दूरू की घूंट तो मार लिए करे माणस मती। वह निरे कदे तो टीके लगावें सै, कदे सुल्फे पीवें सै, वह तो निरे बल्ली सै, बसाण आले आदमी कोनी वह। न्यू कहा करे ताऊ, के बेरा घर उजड़ता दिखे, तो नशे पते तो छोड़ भी दिया करें सै। बेबे, भेज दिए उस छोरी ने, पूछ लेगा, वा फैसला करवावेगी कि ओड़े जावेगी। वा छोरी कहेगी, न्यू ही कर देंगे। ठीक सै ले ताऊ, थारी बेटी ने तो भेज दूंगी मैं। चाय बनाऊं के तेरी खातिर? ना, चाय बेबे पी के आई सूं, मैं तो न्यू आई सूं बस। कोन पियाई के, तै न्यू ही बिठा रखी सै के? ना ताऊ, चाय पी के आई सूं, कोई बात कोनी, के दूसरा घर सै, फेर पी लूंगी। अर काम पड़ा छोड़ के आई सूं बेबे, मखा यो काम जरूरी सै, कहाँ से हो रही सै? इब तो घर सै, भेज दियो छोरी ने। ठीक सै, जाऊं सूं, भेजूं सूं छोरी ने। बता, मन्ने तो ऊँ लाणी थी, जा, मैं आधी रात ने तैयार हूँ, दो बार जाया इनकी तारीखां पे। ओ, आज झांझर का उठण आले। के हो गया? कोयल है, सवेरे पहले बोलण लग जा तू तो। मीठी बाणी बहुत बोले सै। मेरी बात सुन, कोयल कायल की कोई बात कोनी, रात ने पी ल्यां घणी, सवेरे पहले आंखें कोन खुले इस बिना। आँख तो खुल जाएगी, जिस दिन गाम का मांगणिया का लारा पड़ेगा ना, जिब आँख कोनी, कान भी खुल जाएंगे सुन सुन के। अरे तू न्यू ही बड़ बड़ करी जा सै। मैं बाट ए इस दिन की देखूं सूं, इस गाम में कोई मेरे भी मांगणिया पावे। कोई बात ना, इसे तो घणे पा जाएंगे। आदमी में अक्ल होणी चाहिए। तन्ने बेरा सै कितना दिमाग सै अपणे में? मन्ने तो स्याणा इतना बेरा सै, अक तेरे कसाई के पल्ले बांधी गई, हर टेम टपाणा सै। मैं कसाई? मेरे वर्गा देवता माणस तन्ने दिवाली की ढूंढी जाई तो भी कोन मिले। मन्ने क्यां ने ढूंढणा सै, मेरे आगे तड़के ही दर्शन होते रहे। दिवाली की और ढूंढो ये ना बंदड़ा ने। तू एक बात बता मन्ने, ब्याह तो मेरे राखी, दर्शन गाम के चौकीदार के करेगी? मन्ने मजाक भावे कोनी, अर ना मन्ने अच्छे लागे। मैं न्यू कहूँ सूं, जे उस छोरी का फैसला करना है, तो सोच समझ के करिए। असल में तो न्यू सोची, वा छोरी ओड़ी गोड़े बस जा, गुड्डा गुड़िया का खेल कोनी नी। वा चिंता तू ना करे। अर नहीं तो तू रहण दे रे पंचायती बनने। पंचायत में रह सूं, पंचायती सूं मैं। पंचायतियां का जूत भी लाग लिया करे। अच्छी बात तो कदे बोलणी कोनी या मेरे जूत मरवा के राजी। न्यू कोन बेरा, तू तो ब्याहड़ी रहगी, नहीं तेरे बरगियां ने आंगलियां पै नचाऊं मैं। अरे भाई अशोक, डटिए, घरां जांदा हुआ। और क्या, मैं चिड़िया में जाऊं, घर ही जाऊं। कितने उल्टी उल्टी बात ना करया कर। चल, मैं घरां ए जाऊं थी, ताऊ धोरै काम था मन्ने। ताऊ तै के काम था ये? आजा तू ओड़े सुन लिए। ये बता तो दे। भाई, तन्ने बेरा है, सासरा आले दुखी राखे हैं, मैं घरां बैठी हूँ, फैसला खातर जाऊं थी ताऊ धोरै तो। अच्छा। अरे इब गेल ने 2 तारीख को गया तो था मेरा बाबू। फिर कित करें वे फैसले, करदे तो कोनी वे, आप ढीठ पड़े हैं जमा नकटे आदमी। क्या था? दुखी कर दी भाई। इब के बताऊं तन्नै, आ जा तू, ताऊ धोरै बात करांगे। के बैल बाल करे सै के बटे उतरे? बैल तो भाई सुल्फा गांजा ही कहा करें ना, बड्डे बड्डे बैल करे, छोटे कोनी करदा अगला। दारू दूरू पियो तो चाल जा भाई। हाँ। है के? मैं तो जमा दुखी पा ली, तन्नै बेरा है, पी पी के आ जाए टिक्के लगा के, और फिर मारे पीटे, वा न्यारी रह जाए। हाँ, देखिए, यो देखिए, मोटरसाइकिल लेके आया ना, न्यू हांडी जा। डर डर करता। कौन था? मन्नै तो देखा कोनी। ये कौन है वो? चरण सिंह वाला बलड़ा है, लगा के टोपी, अपणा अपणा बेरा कोनी के समझे है। ना रे भाई, किसी बात करे है, छोरा तो यो ठीक सै। ना, ये के ठीक सै, मैं न्यू कहूँ, यो तो इसा हो गया इब। पहले तो बोल लिया करता, पता नहीं, ये सड़ देने न्यू झड़का लिकड़ गया, ना कोई राम रूबी, ना किमे और। ठीक। नहीं तो 3-3 घंटे आड़ै बैठ के म्हारा होक्का पी जांदा यो। ठीक सै भाई, तन्नै के करणा है? कोई बोले तो राम राम कर लिया कर, ना के जरूरी झक मारणी किसे गेल। मैं क्यां तै झक मारूंगा भाई? छोड़। ठीक सै, मन्नै मेरा काम तै काम। और के? कोई खेची का हो जा। हाँ यार, हम एक भैंस बेचां, ल्योगे कितना? भाई, मैं मेरे बाबू पूछ के बताऊं। कहो तो मेरे बाबू तो जिक्रा कर रहा था भैंस लेण की। अच्छा। कहो तो हाँ, कल शाम नै जिक्रा सुना था मैंने। मेरी माँ कहो थे एक भैंस और लिया। मैं तो कहूँ थी मेरे पै तो हुआ कोनी, माँ कहते मेरे कह दे फिर ले। हाँ, काम तो करना ही पड़ेगा। मेरे भैंस का कोनी हुआ भाई। जब हो जाएगा तेरा तलाक, तो फिर दूसरा ब्याह भी तो करना पड़ेगा तो तेरा। भैंसां आला के डिगाओगे के मन्नै? कोठी आले देख दियो कोई, इब ये नकटे निकम्मे मिल रहे खेत आले। झिंडो, मैं न्यू कहूँ, तेरे बाबू के एक भैंस बंधवा दे, माड़ा भैंस का कर ले, धीणा हो जाएगा, माड़ी मोटी हो जाएगी। दूसरा ब्याह करेगा ना, जितनी तो हो जाएगी, छोरी मोटी ठाडी है। तू पहले मेरा फैसला करवा देगा, पाछै डिगा दिए, भैंसां आला के देगा, किते किल्ले आला के, किते कोठी में। बाबू करवाओगा। माँ न्यू कहो थी कदे पंचायत में चल गया होता, उरे है के? जो तेरा ताऊ रहा है। बाबू, ओए, बाबू। या छोरी आई। राम राम ताऊ। राम राम बेटा, बैठ जा। ठीक सो ताऊ? के हो गया? संग सी को लाग दी किमे? ना, ठीक सूं मैं, जमा दाऊं। तेरे ताऊ का क्या था बावली? के बेरा भाई, आंख सी कोन खुलदी किमे, देखिए। तो नहीं पर खुलदी, पर ये नींद में था ना। नींद में था, ये दो मग बासी पीऊंगा, देखे, चढ़ देने खुल जाएंगे। टनाटन हो जाएगा। हाँ। अच्छा। तेरी माँ भी आई थी? हाँ, आई तो थी ताऊ, फिर के रहा? तू बता, तू के चाहवै है? मैं तो फैसले आली चाहूँ ताऊ, करवा दो फैसला, थारा हाथ में है। के फैसला में पड़्या है? ब्याह बार बार होया करे के? तेरे ती मन्नै सारी बात बता दी ना भाई, तो फिर भी तू ये तो सारी बात तो बता दी। माणस नै मौका मिलणा चाहिए, ठीक सै। एक मौका, दो मौके, तीन मौके, अरे बाट तो देखे भाई। दो मौके दे लिए ताऊ, पर पूछ ले चाहिए। दो तारीख तो मैं भी जा, इसे माणस कोनी हुए। ले, यो आपां नै तो इतने ज्ञान कोन चलता, उन्हें तो है ज्ञान है। बाबू, अपणे तो भी गए बीते हुए। देख ले, बोलण की भी अक्कल कोनी। अपणा के गया बीत्या है, आप भी तो सॉलिड माणस हां। ना बाबू, मेरे तो मुंह मत लिकड़ गई थी, मैं तो न्यू बता, अपणे बरगे माणस कोनी के वे। मुंह मत लिकड़ गई थी, इस मुंह नै काबू में राखे कर, नहीं कोई जूता तळै आ जाएगा। आड़ै तो कह दिए और कड़ै ना कह दिए। कोनी कहूँ बाबू, ठीक सै, छोरी वाला फैसला। कोई बात कोनी ताऊ, कह दे, छोटा सा है। क्यूकर फैसला चाहो सै, तू न्यू बता। मैं तो ताऊ तलाक आला ही चाहूँ। थमनै बेरा था, मैं भी जाके देख आए, कोनी सुधरण आले आदमी तो वे। हाँ, तो फिर मैंने सोचू, टेम टेम तै एक कान हो जा तो ठीक सै, 2-3 साल और लिकड़ गए तो जिंदगी बर्बाद हो जाएगी, बेरा है थमनै। 2-3 साल पाछै तो छोरी तो बूढ़ी हो जाएगी। तो जदे तो कहूँ भाई, करवा दो फैसला। अच्छा, तो तेरा दूसरा ब्याह भी कोनी होगा? अरे, तू पहला आला तो सुलटवा दे। फिर न्यू बता, काकन खर्चा भी घणा लगा राख्या है ब्याह में तो। खर्चा तो लगा राख्या, जदे तो ताऊ धोरै आई हूँ, ताऊ किमे 5-7 लाख का सामान दे राख्या है। सामान का तो इब के करांगे, उल्टा ठा के ल्यावांगे, न्यू है कि मेरा रपी रापी दे देंगे तो बन जाएगी बात। तू या ही चाहो ना, रपी तो 5-7 लाख कोनी, मैं तन्नै 10-12 दिवा दूंगा। अच्छा ताऊ, न्यू किस तरह? यो तो सारी हाण का खेल सै, कोर्ट कचेड़ियां में ढाल की चीजें चाले करें, उननै तो पंडा छुटाणा औखा हो जाएगा। बाबू, मैं चाय बनवाऊं। मैं तो कोनी पीऊं रे चा, पी के आई थी इब। फिर एक बात का ध्यान राखी बेटी, रुपये तन्नै 10-12 लाख दिवा दूंगा, फिर 2 लाख रुपये मेरी खातर न्यारे काढ के राखणे पड़ेंगे तन्नै। 2 लाख? कोई बात कोनी ताऊ, 2 लाख तो दे देंगे थमनै, फिर न्यू है सुथरी तरियां फैसला करवा दो। तू 2 लाख की हाँ भर ली ना, तो सुथरी ढाल के उनके चौड़े पैर करवा देंगे, वो तो जमा न्यू पुंजड़ पाधरा करके पीसे देंगे और न्यू कहेंगे, म्हारा क्यूकर पंडा छोड़ दो। थमनै कोन बेरा ताऊ, जमा ढीठ आदमी है, मैं तो रह के आ रही उनके धोरै, मन्नै बेरा सारी बातां का। वह फंसे कौन से माणसां का, अपना ही कह फंसे सैं, आप यूं तो ऊपर का ढीठ सैं, हाँ। अच्छा, देख लो, बन जा तो बात, फिर मन्नै लागदा तो कोनी भाई इतनी जल्दी फैसला कर लेंगे, बिरान माटी करेंगे कि सड़ावांगे दिखा। ए छोरी, तू बेफिक्र रह, वो न्यू कह रहा, आए ताईं आरा घालै, अपना पूंजा आराम में ही टूट्या, ताऊ इन्हें बातां में रह सै। ठीक सै ताऊ, जदे तो मेरी माँ ने थारे धोरे भेज्या है। ठीक सै। तेरा ताऊ करवा देगा फैसला। बेचिंता होके घरे जा। अच्छा। तन्ने या बात मंजूर सै, मैं करवा दूंगा। ठीक सै। फिर मेरली बात ना भूलिए। ना, ना ताऊ, मैं न्यू रुपये मेरे हाथ में आन दे, मेरे हाथ में कोनी, पहले थारे हाथ में आवेंगे, ठीक सै? वो काम तो मेरा सै। ठीक सै ताऊ। ले, 2 लाख का जुगाड़ हो गया। इसे इसे फैसले रोज आवें। ले भाई, तो मसौले पड़ रही कसूती डाल। सुणै है के माँ? के बो बो करदा हो बेटा? के बो बो करदा हूँ? नाश्तो ही बणागा। क्यों, क्या हो गया? फेर किमे पवाड़ा रच दिया के तेरे बाबू ने? वा जयचंद आली छोरी कोनी? हाँ। के नाम है, मंजू? हाँ। मेरे बाबू ने तो वा ए कोनी बख्शी ना। पर उसने के कह दिया? कह्या कोनी किमे। तो? न्यू बोल्या, तलाक के 10 लाख रुपए दिवा दूंगा, 2 लाख रुपए मेरे ताईं देणे पड़ेंगे। ठीक है बेटा, लोग घर बसाण के रुपये लिया करें अर यो घर उजाड़न के रुपये ले सै। अरे इसकी खुद की छोरी होंदी ना, तो भी यो बेचे ही। शुक्र सै मालिक ने छोरी ना दी। माँ, छोरी आली बात तो ठीक सै, फिर ये अच्छी बात सै के? वा छोरी जमा ए बावली दिखी, हाँ बरगी होगी। छोरी तो उठै तै तंग हो रही है, वा न्यू सोचै किसे ढाल पैंडा ए छूट जा। हाँ, उसका के घर तै लिकड़ै, उसके बाप ने थोड़े देणे, उसके सुसरे ने देणे हैं। अर गुड्डा गुड़िया खेल कोनी तलाक होणा। न्यू के बेरा है, अगले के घरक्यां ने बेरा है के ना बेरा, कदे और मेरे बाबू बातां में उलझा कर करवा दे तलाक। ए, वो उस आली माँ आई थी। फिर? उसने भी गाम में यो पंचायती दिख्या। सुथरा। बोले, तू बड्डा स्याणा ताऊ, तू करवा दे फैसला। आड़ै। फैसले करावैगा, नून के छोड़ेगा, नहीं नून के छोड़ेगा। भाई, मन्ने तो गाल में लिकड़दे ने शर्म आण लगी। आज और सोमबीर ओड़ै पड़्या था उस गाल में, आज सोमबीर ओड़ै पड़्या था उस गाल में। आधी रात बड़ना अर तड़के मुंह अंधेरे लिकड़ना, मन्ने न्यू नी बेरा कित रहवै सै। मेरी मानो ना तो इसके काले कुर्ते सिमवा दो। हाँ, फिर? ठीक रहोगे। हाँ, ये रोज का धोण धोण का झंझट तो मिटेगा। शर्मा राखी सै, काला मुंह करण नै हो रहा है। हो रहा है माँ, ठीक। न्यू कह है, आके नौकरी नाकरी भी लगवाण लग गया, ठीक सै। न्यू कह है के उस पर प्रीतम पे ले रखे हैं 3 लाख रुपये। हैं? हैं क्या की? ले आया था एक दिन दो तीन एक बात बता माँ, लोग इसने 3-3 लाख रुपये दे बड़े दिए हैं मेरे बाबू ने, उनका नू कोनी पल्ले पड़दी। झोला मंगा। शायद ये नौकरी लगवाणी हो तो आपके जामने नहीं लुआ ले। ले आया था। खुद पड़ांदा हांडै है। झोला में घाल के दो तीन नहीं बोला, तेरी साड़ी ले आया सूं। अच्छा? हाँ, मन्ने बीमारी बगा के आग लगा दे माँ। माँ, क्यों बगा के मारै थी? दाव बांध के बरत खोल ले। वो पड़ी तूड़ी आला में बगाए मैं तो घेर में। न्यू कहानी वो झोला पड़्या सै, बांध ले गया बहू। बांध ले। मन्ने तो किते ना लहंगा चुन्नी की जरूरत। के बाबू, देख उठै कुरड़ी पर कुत्ते मूतण लाग रहे थे तेरे पे। कुत्ते म्हारे साले लागे। हाँ, तो साले तो कोनी लागे, ठीक सै, मेरे मामे लागे हुए। हाँ। तेरे मामे? और के, तो एक बार सीधा खड़ा होइए दिखा। तू मन्ने पकड़ क्यों रहा धक्के तै? हाँ, तन्ने धक्के। हैं? इतना बोझ ना गेर, मेरी कोनी आसंग, मेरे तो बुखार हो रहा है। ठीक है। बोझ क्या है, बोझ ये दिया तेरे, तू मेरा सारा ले रहा है। हाँ, तेरा सारा ले रहा हूँ। हाँ। हाँ, मैं पी रहा हूँ बाबू आज। ठीक। बाबू ने पियोड़ा बताओ। बाबू, सच्ची बता, कितनी पी थी तने? काम में कोनी पड़्या सही बता। तो पीवेगा तो नाश बनेगा। हाँ। नाश ने धरा के नहीं। बाबू, देख। धक्का ना कर मेरे जल्दी। मैं कोनी धक्का करता, करना आगे देख, तू तकत बैठ। तकत ना ये बैठेगा भाई। राजा महाराजा का ए माँ। शासन से। माँ, ए माँ, संभाले तेरे लोग ने। अरे बारी, हूँ भी लम जा से। जाना बाबू तो पी रहा है। बाबू का के पीता बता भाई। वाह, बहुत बढ़िया। क्यों धोळ्यां में धूल रला राखी सै? धोळे आ गए तेरे। शर्मा ले किमे। जमा साफ पड़े सैं। धोळ्यां में क्या ही धूल सै? हाँ, साफ पड़े हैं। शर्म तो कोनी आंदी होगी तने? क्यों? शर्म ने के आडा काम कर दिया? बहू बेटा आला हो रहा है तू। घर में बहू ब्यारी बिगानी जाम्योड़ी है, क्यों फिर? बेहुदा। मैं तो ओट ली, अर ये बहू बेटे ना कोई ना ओटेगा तेरी डांट। ये राजा महाराजा के शौक सैं। दारू पीना और करना तो। हाँ, लोगां के रुपये खाणे भी राजे महाराजां के शौक सै। इसके खा लिए। अरे देश लारा पड़ जाएगा ना मांगणिया का, जिब बेरा पटेगा तने किस किस के रुपये ले रहा सै। आधा का तो नाम भी याद कोनी मेरे। आप देख लूंगा गाम में, तू गाम की चिंता करनी छोड़ दे। के देख लेगा? चीरड़े पाड़ लेंगे तेरे, गाम सही हो। चीरड़े पाड़ लेंगे, मेरा छोटा गाम सै के? वहां देखो जी, आधा गाम तो गाल छोड़ दे है। आपे छोड़ दे है गाल, सबने बेरा सै बेहुदा आदमी, बच के लिकड़े हैं लोग देते हैं। पर मैं कड़े जाऊं? फालतू नहीं बोल जाएगी। ना, मेरी कड़े औकात सै फालतू बोलने की। नहीं, कहेंगे बूढ़ा वारा मारी। अच्छा, कसर भी घाल है। तन बता दी, बालकां तो बतांदी कोनी जाते के? ये बालकां का जिक्र करिए एक। ए? और भी किमें जाणै है? के हो गया? बोल। किसे टाइम उतरण भी दिया करे ना दारू ने। दारू उतरण की चीज होती है। के बेरा तन तू लासी पी है? अच्छा, हम तो लासी पी के टाइम टपा दिया। लासी जोगी थी तू, तेरा खानदान में कौन पूगे किसे दिन, पीसे लागे तन बेरा। हाँ, रुपये लागे, पर कमा के पी। अपनी कमाई की पीओगा ना, जब बेरा पटेगा रुपये लागे। दिमाग बहुत सै अपना, कमाण ने घणा देश हांडा है। अभी तो ऐश करनी है, मतलब ऐश। ओ काका। कौन है रे? बैठा हो, कौन सा की थी? कौन सा है? अच्छा, तने कौन सा लागण लग गया? वो पीसे दे मेरे। क्या पीसे? वो 50,000 रुपये लिए थे बहू लेने के। तो बहू ले जाए ना। मन्ने कोनी बहू बहू की जरूरत है, म्हारे घर के मेरा रिश्ता कर दिया, मेरे पीसे दे। रिश्ता कर दिया? हाँ। तो तेरी इस्ती सिकरान में खा लिया था, बोतल ले और दूं। बोतल में तो ना पेटी लेने वाला हो रहा हूँ, मेरे रुपये दे दे। तेरा बुआ की ना, मैं ले और दर कर ले, पीसे के साथ। घणी एक्टिंग दिखाने की जरूरत कोनी काका, और मन्ने मेरे रुपये दे दे, ठीक सै ना, इसमें बहुत होली है। बात सुन रहा है छोरे, ठाडू बोलण की जरूरत नहीं है। अभी गारंटी ली थी तेरे बहू ल्याण की, बहू मंवाणी हो तो बता दिए, पीसे पैसे कोनी। काका, रुपये तो देने पड़ेंगे। और एक और सुन ले कान खोल की, कदे ब्याज समेत घर ही दे के आवे। अरे, तेरे वर्गे छोरे बहुत डाटे मैं। मेरे वर्गे तो कोन देखे तने, खा खा लोगां रुपये बैठ गया जा घरी। बहू ल्या दूंगा, बहू ल्या दूंगा। और सारा बिहार का ठेकेदार है। मेरी बात सुन, इन बातां में किमी कोन काटेगा और देने पड़ जाएंगे। 2 दिन का टाइम है काका, कि तो रुपये दे दिए और ना ब्याज समेत तू घर ही दे के आओगा। तेरा जीमा होना, वहां कर लिए, जो काका आड़ा ही सुत्या पाओगा। आड़ा तो सुत्या कोन पाओगा। काकी, ये तो समझा ले, राम राम। मेरे 50,000 रुपये दे देगा, और ना मैं जाणू, यो जाणे। अच्छा। थम ही गेल गेल, थम ही गेल गेल घिसड़ते आओगे। एक बात बता। तेरे भी चास रखे के चुप? हाँ, मेरे भी चास रखे है। अरे तू पढ़्या लिख्या समझदार हो गया, ओड बड़ा इसके कह में क्यों करा गया भाई? मन्ने के बेरा था, नू यो इतना गलीज काम करेगा यो। हाँ, ये तो तेरा ही जी में थी, ईब सेहरा बंधवा दे काका। किसे का बंधवा भी सै, मन्ने के बेरा घर का होगी, तू नू कान काटेगा हमारे। अरे, तू थ्या उस तो करे, तेरे समाई को, तेरे तो नहीं हो रही है। सांझ पहली बुआ आ जा, न्यू अदर गोंदरी भाई छोरी। काका, बाबा धरने धरे ना, मेरे रुपये दे दे। और मैं गिणा की कहा था, के रुपया, कोई हराम के कोनी वो। अरे एक बात बता, मैं तेरे घर ही चाली कहा था, आपे तो तू रिश्ता ही करना, आपे पीसे देना। मेरे में करवा दिया। मेरे में खोट क्यों काट? समाई रख। क्यों करे? भाई, 50,000 रुपये ले रखे काका ने, ये तो मेरे रुपये दुआ दे, और ना पंचायत करके मेरे बेइज्जती करवा जीत भी दोगे। 50,000 रुपये क्या कर लिया बाबू? बहू लिया था इसके। अच्छा, फिर बहू मंगा ले भाई, के करा 50,000 रुपया? हाँ। भाई, मेरा रिश्ता हो गया और बहू लिया के दे यार, तो ना लिया दे यार यो। हाँ, तो फिर बाबू, फिर तो इसके 50,000 रुपये तो दे दे। इसका रिश्ता हो गया, उसमें बाबू का खोट सै के, और पंचायत की के मरोड़ दिखाओ। काका, मेरी बात सुने, इतने दिन थोड़ी लाग गया, अगर रुपये लेके बैठ गया, तब तो कौन करावा है? बाबू। रुपये भी लेके बहू भी कोनी। बहू मिल जाएगी। बाबू, इसके रुपये देने पड़ेंगे, ठीक सै, गाम राम में रहना है। रुपये क्यों ना थे? इसने न्यू कहते रिश्ता हो रहा ना, वो तोड़ दे, मैं करवा दूंगा। अच्छा, ठीक, जो मतलब एक रिश्तेदारी रिश्ता बन गया, वो तोड़ दे। हम दे देंगे, तू जा। हाँ, दे दिए काकी। अरे गाम में किसे ने ना कहिए मेरा लाल। भाई। मन्ने क्यां ना कहनी है, मन्ने मेरे रपिये चाहिए काकी। देख, न्यू तो सोचिए ना, अक भाई पे पहुंचा दूंगा। ये देख, इब रपिये सैं कोनी, ये भी फसल लिकड़ेगी, जितने 50,000 रुपये ले जाइए भाई। मैं तेरे धोरै लूंगा फिर, काका नहीं जाणू। हाँ, तो मैं दे दूंगा भाई, जिद हम हाँ भरण लाग रहे हैं ना, माँ बेटा कहण लाग रहे हैं ना। दे देंगे भाई, दे देंगे। ठीक, ठीक। एक बार नहीं तो तेरे थोड़े थोड़े करके दो बार दे देंगे। बाबू, छोड़ दे, किते बसण जोगी क्यों बात ना। अरे क्यों धक्के धाम भरो तम ही किसे की, ये डाल के फजूले बहुत देखे मैं, दबड़ का दे रे। अच्छा, तड़कै पंचायत पड़ेगी आड़े, गांव वाला गुदड़े तुड़वा देगा। अरे बाबू के खिलाफ पंचायत करण की हिम्मत कोन किसे की। हाँ। आदमी ना माने भाई, इसके खूंसले की माला नहीं कर ली। इतने डटण का कोनी सै। अरे तू तो डट जा, तू तो डट जा, या खूंसड़िया ही माला घाल की राजी मेरे। आ जा रे भाई, मन्ने काम मैं तेरा फूल माला घाल के लिया, तू मेरे खूंसड़िया ही घालेगी। या क्यों घालेगी? कोई आपे घाल देगा, इसे कारनामे करे जागा तू। तेरा मामा तूड़ी के घरे बस का कोनी उरे, घर आले बासन और बाहर ले तो मैं 1 मिनट में देख लूं। या लुगाई बड़ में नहीं आ रही मेरे, इसने ही सुधारनी पड़ेगी। पहला क्यों काम भी सही हो गया, सारा काम बंद हो गया था। मनदीप। हाँ काका, सुणा दे। अरे बेटा, मैं दे तो रहा हूँ, ठीक हो गया, तुम ना डट करे। मेरे तो रहा था, के काम हो गया? अरे, 1000 रुपया की सख्त जरूरत थी। आधा गाम के रुपये जीम गया तू, एक एक रुपये जरूरत है तने। अरे, तन्ने कण कह दी, गाम तो बळद बिवाणा सै, झूठा सै। अर तू नू बता, तेरे धोरै तो पहली बार आया सूं मैं। मेरे धोरै तो तू आज पहली बार आया, मान गया बात है, लेकिन तू रोज नए नए आदमी पकड़ै है, पुराने धोरै तो जांदा है कोन तू। तू मनदीप किसी बावली बात करे सै? एक बात बता, आपसरी में दिए लिए बिना किसी का काम चालै है? देश कन देश ले सै, मैं तेरे के खांगा? अच्छा, ये किसी बात का मेरे ना खा, तू आधा गाम के खाई बैठा, किसी के तो तू काटड़ी बिवाणी ओट ले, तू किसी के बहू लेणी ओट ले, तू किसी के छोरे नौकरी लगवाणी ओट ले है। झूठा सै गाम, ऊं नाम लगा दे सै। क्यों चौधर बस की नहीं हो ना, तो उसका बात नहीं माननी चाहिए ना, आदमी कित्ते का कोनी रहा करे। मैं क्यां ना किसी के परथाले ओटूं था, झूठ बोल सै। तेरे धोळे आ रहे हैं, म्हारे तै तो बहुत घणा बड्डा है तू, हमने समझांदा सुथरा लागे, हम तन्ने समझांदे सुथरे। 1000 रुपये दे दे, मन्ने जरूरत सै, कोई बात कोनी, मैं तेरे दे दूंगा। इतना मैं 1000 रुपये दे दूंगा, तू चांदी का दारू पी के आओगा। मैं तो चाहे किमे करदा हो, जरूरत में आया हूँगा तेरे कने, तेरे तो उल्टे देवेगा। काम खातर मैं रुपया तने एक कोन दूं, चाहे राजी रह, चाहे नाराज रह। अरे कोनी पीऊं दारू, देश ऊं ही बदनाम करे सै। बदनाम क्यों करे है? पूरा गाम झूठ बोला के? तू नू बता, दारू पीण खातर ल्यूं और ने, तो 200-250 रुपये मांगू और मैं 1000 की दारू पीऊंगा। हाँ, तो छोटे मोटे मसले तो करदा है कोन तू, सीधा किसी का 40,000 का चुगड़ा जा सै, किसी का 10 लाख का चुगड़ा जा सै है, 200 तो, 200-400 तेरे खातर के है, किम्मे कोनी। तू गांव की बातां पे ध्यान देण ने तो जाण दे, 1000 का काम काट दे। गांव की बातां पे ध्यान कोनी देंदा मैं, बाकी मैं तो यह बात कहूंगा तने, अपना व्यवहार तू खुद खराब करण लाग रहा है काका। बेटा, तेरा तो कदे खराब कोन कर रख्या, तेरे कन तो कदे लिया है कोन किम्मे, आज ए मांगण आया सूं। तो मेरे धोरै इब क्यों मांगण आया तू फिर? इब भी ना आवर है। एक बात सै मेरा, यह बात तो जचगी, आज के दिन कोई किसी का काम कोनी आवे। अरे मैं मार्या कुट्या जिसा भी था ना, गांव ने कदे को नाट्या, सबका काम आया। हाँ, तो नाट्या भी कोनी और किसी का काम भी ना करके दिया, लोगां की रुपये भी खा गया और डकार भी ना मारी। किसे का किम्मे कोन खा रख्या, दे दे, दे। मेरे धोरै कोन रुपये रापये, काम कर अपना। वो तड़के पहले खुला ले है। कोई बात कोन बेटा, जरूरत तो तन्ने भी पड़ेगी कदे काका की। हाँ, पड़ ली जरूरत है, ये जरूरत पड़, लोगां की पड़ रही जरूरत उनकी पूरी कर दी तने, मेरी जरूरत पूरी करा तू। कोई बात कोनी, म्हारा भी टेम आओगा। सही कही है, यारां दे घर फटे पुराणे, बोतल म्हारै रहवै सिराणे। जी तो ऐसा करे, मैं भी लाग जाऊं पीण ने। भांडे ही तो बोतल भरी पड़ी। राम राम भाभी। राम राम प्रीतम, राम राम। आजा। कित गया सोमबीर? शराबी के दो ठिकाणे, कै ठेके कै थाणे। मन्ने के बेरा कड़ै जा रहा सै। तो तन्ने बेरा होना चाहिए और मन्ने के बेरा। के बात, कित जाओ तैयार होके दोनों भाई? कित जावां? और अंगोछा कित्ते जाण जोगा कोन छोड़ राख्या उसने मैं तो। क्यों? क्यों के? ऐसा के कर दिया? ये तेरा लड़ियारा रहा सै, बतलाइए, तने पूछे। पी के आ रहा है, इब्बी भी देख ले। क्यां की पी रखी सै? मेरा तो ही नाम लेते सै। ओ भाई, ठीक सै ना पी राखी तो मेरे वो 6 लाख रुपये दे दे, मेरा छोरा तो लगवा दिया था नौकरी। तो लाग जाएगा, समाई तो राखे। 6 लाख? मेरे आगे 3 लाख बतावै था तू। तेरे आगे तो तीन भी कोनी बतावै। हाँ, मैं साची क्यां नै बतावै था, वो तो पिए पड़्या था। बोला, प्रीतम के ले लिए मन्नै 3 लाख रुपये। 6 लाख रुपये मार लिए छाती में इसने। कड़ै धरण नै तू न्यू बता, मैं घर ही धर राखे इसके, मैं भी आगे दे राखे हुए पीसे। फिर उस अफसर की बदली हो रही, थोड़ी समाई राख। तो अफसर नै मैं के जाणू, मैं तो तन्नै जाणू, रुपये तन्नै दे गया था ना। और सुन, ये मैं पंचायत करूंगा, और वो गाम सै ना खूसड़ा देगा तेरे मुंह में। उस दिन तो तैं जीभ काढ राखी थी, इब तू पंचायत करेगा। अरे मैं भी तो किसे नै दे राखे सै। जिब तो तू मंत्री का तलाकी बणे हांडै था, आज तो बोले अफसर की बदली होगी, फलाणा उड़ै न्यू गया। मन्नै उस बात तै ठेका कोनी, मन्नै चाहिए मेरे रुपये। देवर। टेम लागे करे। क्या देख लिया तेरा टेम। काका, कोई बात कोनी, मैं बाबू नै पीसे लिए थे, अर हम देवांगे थारे हाथ जोड़ के, जिसे थारे पै रुपये लिए थे ना, इसे दूध बरगे हम देंगे काका। रोला ना करो और ना कोई पंचायत करने की जरूरत है। भाभी, गूठा टेक के ले आया था मैं, मेरे घर नै कोनी वो उपजे हुए। कोई बात ना देवर, एक बार में तो रुपये सै कोनी, दो तीन बार करके ना, थोड़े थोड़े करके थारे तो तार आएंगे। भाभी, गूठा टेक के ले आया था, मेरे घर नै कोनी निपजे वो। देवर, कोई बात ना, तेरे ब्याज रुपये हाथ जोड़ के देवांगे। न्यू सोच, तेरे रुपये दूध पीवे हैं। भाभी, ठीक सै, मेरे लां तो प्या दिया दूध, फिर थम कहो हो ना तो मैं चल्या जाऊंगा, और नहीं तो बस देख लो। ना देवर, म्हारी गाम में थोड़ी बहुत इज्जत बच रही है, उसनै बची रहण दे, तार देगा छोरा रुपये। नहीं तो इसनै तो इब के कहूँ, ये तो कहण जोगा है कोनी। कोई नहीं। लगा के तड़के पहली मौत मुख है, और हो जाए गाल में चौड़ा। दे ना जवाब, और भी कोई गाम में रह के आदमी। दे देंगे पीसे। कद दे देगा? दे दिए तो ना पैसे। ओ प्रीतम, जा, दे देंगे, कोई बात नहीं। ठीक सै भाभी, इब तो मैं जाऊँ हूँ। हाँ, रोला ना करया कर। ना, रोला कोनी करता मैं। ना, हाथ जोड़ के सिर्फ कहण खातर आया था आज तो। कोई बात नहीं। ठीक सै भाभी। राम राम। बेटी, एक आधा के रुपये देगा ना जी, बेरा पाटेगा इसनै। बाबू। मैं तो न्यू कहूँ सूं, अक तेरे बाबू धोरै फोन कर दे, उनका कोई केस कबाड़ा हो, कोई छोरा नौकरी लगाणा हो, किसी की छोरी का तलाक करवाणा हो, किसी का और किल्ले कहने धरवाणे हो, इसनै सारे काम करने आवे। बाबू, के करके छोड़ोगे? कड़े तो गाम उठण बैठण जोगे छोड़ दो, हैं? ये लणियार गैल गैल आण लाग गए रुपये मांगण। यो रे यार, उठण बैठण जोगा। मन्नै बेरा घर ताईं आऊंगे। तो पहला करण तै पहला सोच लिया करो। अरे इब भी म्हारा नू मुंह माथा फूक जो, अब किस किस पे ले रखे हैं। और आज बिना पिए क्यूकर आ रहा है, के बात है? रुपये सामड़ गए? कोनी पी, कड़ै कोनी मिली। हाँ, कड़ै कोनी मिली। टूमड़ी दे उतार के नै। रहण दे, बेरा मन्नै तेरा। क्यां का बेरा है? मारण दे काम। दे दूंगी, 5-7 दिन का तो काम चला रहे हैं मैं। ए माँ, रहण दे, क्यों बहस करें? ये तो नू सोचो, ये भी यो काका प्रीतम घर लगा लिया, इनके रुपये इब तो यो काका प्रीतम आ लिया, कल वो हनुमान आया था, नहाणा खाणा छूट रहा है, मन्नै तो 6-6 दिन लिकड़ जाए, न्यू टेंशन हो रही है, अक यो ढूंढ बिकेगा, पंडा छूटेगा न्यू है, डिग ले, कर ले रोटी टुक्का, खा लेगा। मेरा रोशनी। सारा गाम की गोली लागी। राम राम ताऊ। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, ठीक। ठीक ना, के हो रहा तेरा ताऊ का? अच्छे लोगां के रुपये खा जा है और बैठा है आराम तै। तारप की ले लिया था रात की, मेरे को लिया। म्हारा कोनी लिया? इसके सासराल्यां पे लिया रुपये, वे के बिगाने हैं? रिश्तेदारी तो अपनी ए सै। बेरा बटेऊ के कहनू के 2.5 लाख रुपया में बेच दी तू तो मन्नै। बेच क्यां दी, मैं तो दाऊ घलवाई थी। तो रुपये लेण की किसने कही थी फिर? और मैं अच्छी तरियां समझा के गई थी ताऊ, तलाक करवा दो मेरा, फैसला करवा दो। थमने मैं उल्टी घलवा दी। चल ठीक सै भाई, उल्टी घलवा दी, तो रुपये लेण के जरूरी थे उन पे? तो अच्छा ही करया, तेरा घर बसवा दिया। ये अच्छा करया ताऊ। ना फिर घर बसवा दिया तो न्यू पीसे लिया करें उन पे, वे तो न्यू कहा थारे घर के खा गए रुपये इतने। के बात होगी काकी, क्यां तै छो मारे हो? ये के छो मारी हूँ, तेरे सुसरे ने पूछ ले या बात तो। बाबू, ईब के नाश कर दिया, मैं काल ए कही थी, अब बाबू किमे बात सै ना तो इब्बे मुंह माथा फूक दे म्हारा। ये नए नए कारनामे कै दिन लिकड़ के आवैंगे तेरे? भाभी, कारनामे के, जमा मेरी तो बिरान माटी करवा दी। किमे बात कोनी बेटा, उस टाइम पे इसा बैल में पड़ रहा था मैं, ले लिए होगी गलती। किमे बात नहीं, किमे बात नहीं। बाबू के करवा के छोड़ेगा? एक ये ढूंढ रह रहा है, इसने और बिकवा दे। 2.5 लाख रुपये इनके, कल काका प्रीता मारया था, उसके ओट राखे, नूना अनुमान के ओट राखे, किस किस के द्यांगे? घर तै कढवा के छोड़ोगे के हमने? सीरी लाग जाओ किसी के। ईब लग मैं बोली कोनी थी, पर थारे लक्षणां नै बोलना पड़ गया मन्ने। मैं भी लाग जाऊं किसी के। बंधुआ मजदूर लाग जाओ किसी का, दो टाइम की रोटड़ी मिल जाएगी, वे भी किसी को है। ये लक्षण रहे ना, तो कोई मजदूर भी ना रखे। नू देखो, उरे की गाम की बात थी तो गाम में ढल रही थी, भी छोरी के सासरा अगले के कहेंगे? मन्ने नू बता, इस छोरा का तो कागज ब्याणी तै ना कढवा के ल्याया तू, प्रतिम का छोरा तन्ने फौज में लगवाना ओट लिया, हैं? तेरा छोरा नै तो मेरा भाई ब्याह के गया सै, अर तन्ने हनुमान के परथे ओट लिए, अर तेरे छोरी कोनी, ना तू रपिये ले ले खावे, तू इसके लेके खा लिए। होगी गलती बे। बाबू, भतेरी हो ली है। अरे ये बने, लोगां का पंचायती बनन नै रहन दे, हम जड़ै सां ना, हमने ठिकाना सिर रह लेण दे, भतेरी हो ली है। कर्जा तारे जाओ, जरा ठिकाने सर सोड़, तारे जाओ कर्जा। ठीक सै। ये मेरा के रहा, मेरा राह तो घालो भाई, नू ए भाई। बेच दी और म्हारे पिट्ठे वो न्यारी रहेगी। बेबे, मैं न्यू कहूं सूं, तेरा घर बसा ले, और जो रुपये ले राखे हैं, वो मैं पुचा दूंगा। हाँ, और उठै रह ले ठीक ठाक। किस किस के तारेगा भाई? माँ। तारने तो माई पड़ेंगे। अगले नै उस बात तै थोड़ी मतलब है, किसने के करया है। ठीक सै। डूब के मर जा, किते पानी पाओ तो ढकनी बना के डबोगे। माँ, बात सुन ले, यो कर्जा मन्ने तारना है, और मैं और ढाल तारूंगा। काकी, हाथ जोड़ के कहूँ सूं, थारे रुपये पहुंचा दूंगा मैं। ठीक? कोई बात कोनी काकी। तू जा तेरे सासरे, और बटे उन्हें मेरी बात करा दिए तू। कह दियो उनने, और पहुंचा देंगे। ठीक सै भाई, रुपये जरूर पहुंचा दियो। हाँ, ठीक सै, पहुंचा देंगे भाई। इसका तो के जा, जा, ये बालक ठीक सै, आ जाए। माँ। और भी किमे रह रहा सै के कारनामा बाकी? सत्यानाशी का पेड़ है। इब क्यों मैं पड़े, हो ली वा गलती। ना मैं पड़ूं मैं। एड़ बड़ा ढूंढ खाइयो। गंडासा ले ले और मन्ने काट दे, बोटी बोटी करके बेच दे, किसी के रुपये उतर दे तो। माँ, रुपये तो सारे उतर जाएंगे। और बाबू, बात सुन ले, मैं सीर में कोन रहूं, तेरा कर्जा तारूंगा, ठीक सै, तेरा कर्जा तारूंगा मैं। तो इब और किसका सीर रहेगा? हमारा की कई सै, तू एक ए सै। बाबू, माणस जे मजबूर हो जाए ना, तो न्यू ना देखा करे, एक सै का छह सै ना, मैं तो न्यारा हो के कमा के और तेरा कर्जा तार दूंगा। और बात सुन, तेरे हाथ गोडे चल रहे हैं, इतने तू कमा और अपनी पी। अर बाबू, अम्मा नै भी कोन छोड़ां आड़े, अम्मा नै भी गेल लेके जावांगे, इकल्ला रही आड़े ही। बेटा, कोई बात कोनी, होगी गलती, आगे कोन पीऊं। न्यू सारे चले जाओगे, मैं किसका सहारा रहूंगा? बाबू, गलती वा होया करे जो अनजाने में होवे, वा गलती ना होती जो जान बूझ बूझ के करे। एक बार हो जाया करे, दो बार हो जाया करे। थमने तो आधी जिंदगी टपा दी इस काम में। ममता, मैं तो इसका गला ला रखी सूं। जो जीवेगा ना, इतने टोटरे पिटाने पड़ेंगे, आड़े रहना पड़ेगा। तम जाओ, अपना राजी खुशी अपनी जिंदगी बिताओ। घर पर कर्जा उतरे तो तार दियो ना, ढूंढ पड़या बेच के तार देगा। देख, जान की कह सै, न्यू कोन कह बेटा, तू भी सीर में रह। मैं क्यों कहूँ? ठीक है बाबू, मेरी माँ। हाँ, अरे इस दलदल में रही जावां के, हैं? लोगां की सुनी जावां के हम? मैं तेरी सुन ली बेटा, इब के रह गया सुनन में? छोरियां ताई के पीसे लेके खा गए और कसर रह गई सुनन में? ठीक सै, आ जा। रोक ले छोरे नै। मैं ना रोकूं। और कौन रोकेगा तू? ना। बेरा पट्टे तना सी, छोरा न्यारा हो जी। पट गया बेरा, सारी करोड़ आगे आगे। जब औलाद कारनामे गलत करे ना, तो माँ बाप बेदखल कर दे उसने, घसीट दे जी। अक मैं अपनी जमीन जायदाद तै बेदखल करूँ, चौकी में जा तू बाज्या, इब यो के करेगा तू देख। मेरे कानी मुँह करके बात करे। माणसां तै ही होया करे गलती। अच्छा, माणसां तै होया करे गलती, अपना अपना माणस भी ला रहा है तू। कह ली, टेम सै तेरी। के कह लियूं? दुख मन्ने कोनी? तन्ने दुख हो तो तू इसने न्यू कोन कह, इसका कोई बात ना बेटा, तेरा बाप था, होगी ना गलती। वो तो ले दो नु धणी, फिर भी वही ठाटते हैं। मैं भी दुख में पीऊंगी, छोरा न्यारा हो सै। कोन पीऊंगी, इब जिद न्यू कह दी। फिर इब के करेगा छोड़ के ने? इब तो बावला तू अर तेरी दारू कट्ठे रहो। एक बात बता, किसी आदमी का कालजा काढ़, वो आदमी जिंदा भी रह सके? न्यू देख, औलाद खातर के के करे आदमी। पाटोड़ी बनियान पहरी रखे, मोरे होए रे, टूटोड़ी जुत्ती पहरी रखे, एडी घसी रवे। ये देख, मैं भी माँ सूं, अर मैं न्यू चाहूँ अक मेरे बेटा के सब किमे हो, पर तू ना चाहवे। ये भी एक बक है, छह बक है, घणी गावड़ी तो गा रह्यो सै। हो लिया वो टेम के हाथ में आण का सै, तो करी छोरे नै रोक ले तू। छोरा कर्जा तारेगा, आड़े रोक के, रोक के करूँ के? तू न्यू कोनी कहंदा, हक में गैल लाके कर्जा तरवा दूंगा। काम करवाऊंगा, छोरे नै कह दे। मैं ना कहूँ, मैं ना रोकूं। तेरी मानेगा, मेरी के मानै सै कोई भी। जब मैं कहूँ कोनी, इस छोरे नै कह दे मैं क्यों घेरया, अर माणस बण जाएगा, उस दिन को छोरा दूर नहीं, अर को बहू दूर नहीं। बर्बाद कर देण देर ना लागे। मैं तो बण रह्या सूं, ताम ही कहोगे न्यू ही चालूंगा। तू बण रह्या है तो खेती बो अर अपणे बेटे के गैल लाके कर्जा तरवा, जब बेरा पाटेगा अक यो वो आदमी सै, लोग इसनै झूठे के नाम तै जाण्या करदे, रिश्वतखोर के नाम तै जाण्या करदे, दारूखोर के नाम तै जाण्या करदे, वो यो आदमी सै। सीधे तो कहूँ सूं तन्नै, क्यूकरे छोरे नै डाट ले, इब आगे काम ए करके दिखाऊंगा तमनै। छोरे नै डाटेगा तू, वो भी काम करके, ना कि मैं। मैं अपणी जगह में सही सूं। बता दी तेरा जो विचार हो। बता राखी सै, सारयां का कोटदार मैं ही सूं। होगी गलती, इब सुधारनी पड़ेगी, क्यूकरे कमाणा पड़ेगा।